हाँ तो भाई बहन सबके नमस्कार बाटे। जीवन में हमार पहला ब्लॉगिंग बनावे जातानी। बाकी नर्वस भी बानी कि कैमरा पर कैसे बात कइल जाला, बोलल जाला, किस हिसाब से थोड़ा सा आइडिया तो बाना। ये ब्लॉगिंग चालू कइला से पहले कुछ वो ढंग का सोचले बानी ना, तो ठीक बा। आगे का होई का ना होई, फिर भी एगो हमार अपनी तरफ से प्रयास ही बा कि हम जो रोज़मर्रा की ज़िंदगी में जियल जाला ओके प्रदर्शित कइल चाहतानी आप लोगों के सामने। और ई ब्लॉग के माध्यम से बता देल चाहतानी कि ब्लॉगिंग का फर्स्ट वीडियो हमार बा, जे कुछ आइडिया वो ढंग का बाना, बोलला का चाहे वीडियो बनवला का चाहे देखला का, सब कुछ इतना मतलब वो ढंग से नहीं खे। बाकी ये हमार घर बाटे और आई गन्ना हमनी का देहात में उख बोलल जाला। एक सबसे ज़्यादा प्रयोग छठ पूजा में होला। जैसे कि एगो हमारी तरफ ऊख चलेला, गोविंद साहब का ऊख। गोविंद साहब का ऊख जौन बहुत बढ़िया होला, बहुत मीठा होला, बहुत बढ़िया होला, लाल कलर का होला। देखावल चाहतनी रेड रेड बा। में रस का मात्रा बहुत ज़्यादा पावल जाला, यानी ये ऊख के 1-2 मंडा अगर जो केहू बो देता तो बढ़िया गुड़ का क्वालिटी चाहे मतलब अच्छा मिलेला। बाकी ये हमार खेत बा, खेत जितना खाली लौकता ये खेत है। अब एक जुताई करा के में आलू प्लस केनवाई कैला का चक्कर में बानी। हम के जुतवा के पड़ी, हम के करे के पड़ी। बाकी हमार घर का व्यू है, देख लीजिए सब। और छोटा मोटा पौधा लगा रहल बनी हम, जैसे आम भइल, ई आम का पेड़ बा, ई अभी बहुत छोटा बा। और है सिल्फर जौना के बेल बोलल जाला। नींबू, ई नींबू का पेड़ है, आई आम का पेड़। बाकी सब और गड्ढा हम खुदाई कैले अपने हाथ से खुदे। में मछली उछली थोड़ा बहुत छोड़ देनी जाए, कबो कभार मन कैलस तो खा ल। बाकी हमार मशीन बिगड़ गई तो काल बनल एक ऊपर का सिस्टम पूरा लगावे के बा। बाकी अपनी गांव का पूरा व्यू हम दिखावल चाहतनी। ठीक बा, 1 मिनट बाद रुक। हाँ तो हम अपनी घर में इंटर कर चुकल बानी। बाकी सीढ़ी से जा रहा बानी छत पे। छत पर से हम दिखाई अपना गांव का व्यूज के कैसा हमार गांव दिखेला। और खेत ये हमार गांव हो एकदम पूरा। अपनी छत पर आ चुकल बनी ये समय। और गांव का नज़ारा कुछ ऐसा बा, एकदम पूरा दिखाई देता ना। बाकी हमार गांव बहुत अच्छा गांव है और सुंदर है। यहाँ के लोग भी बहुत अच्छा है, सब एक मिलजुल के रहेला। और ये हमार गांव का पूरा खेत सब अलग अलग डिवाइड में बटल बा। बाकी ये सब पूरा चारों तरफ धान का रुपाई भइल बा। अभी कटाई भी चलता, दीपावली के नज़दीक लमसम कटाई चालू हो जाला। कुछ धान पकल बा, कुछ कटाई चलता, कुछ अभी रह जी, कुछ टाइम बाद कटी। बाकी जेकर खेत खाली बा ये समय
दलहनी फसल क बुआई चालू बा, आलू चालू बा बुआई, बाकी सब सही बा अपनी जगह पर। तो हमार फर्स्ट वीडियो बा, हम बहुत मतलब ई समझ में नहीं आवत कि कितरे का कहल जाला, जौन समझ में आइल जौन हिसाब से हम बोल चुकल बानी। बाकी बहुत नर्वस फील करतनी काहे से कि कैमरा पर बोलल बहुत थोड़ा बहुत मतलब ना प्रैक्टिस की वजह से बोलना थोड़ा सा संभव नहीं खे। ठीक बात। नमस्कार, आप बताई कि हमार ब्लॉगिंग कैसा लागल। बस छोटा सा एगो ब्लॉग बा, जैसे कि जो भी थोड़ा बहुत कमी होखे अपन राय दें, बताई हमके।